जय सेवालाल, तम देख रे छो 7 टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। ओरिसार माई कोरमंडल एक्सप्रेस रैल एक्सीडेंट तमने सेन मालम छ। तो ई रैल जारी मुणांग जकोण गुड्स रैल र, गुड्स रैल वत हुबी रीती, हुबी जकोण ट्रेनेन जकोण ना, ई ट्रेन जातानी ना ठोकनाकी। 120 स्पीडेती ज्यादा हेती एर स्पीड। मुणांग ग्रीन सिग्नल तो देनाके, हनु करन केतानी ना एर स्पीडेर माई ई जारी। जकोण ना जाना ओ गुड्स रैलेन ठोकतेस की एर इंजन जातानी ना गुड्स रैलेर ऊपर जातानी पड़ी, ओर ऊपर चढ़ी केर वात। तो कतरी स्पीड पर छ देखो तम। ई हनु पड़ी जकोण पड़ी लार छ जकोण डब्बा, वर काई छ भोगीलू। ये भोगी जकोण ना, दी भोगी पाटे पर ऊपर वाळे मा वड़तानी ना, कतरी को दूर जातानी पड़ी पर बगले मा जकोण खेत खेतारी साम। अजी दूसरी भोगी जकोण ना, एवढी यशवंतपुर एक्सप्रेस कच। तो ये यशवंतपुर ये ट्रेने पर जान पड़ी। तो मोत्तानिकी एकच दाड़ तीन ट्रेने एक्सीडेंट हेगी। यशवंतपुर ई डब्बा जातानी ऊपर पड़ो, जको यशवंतपुर जाय जको ट्रेनेर लारे चार भोगी ये डैमेज, ओमाई भी थोड़सेक मनक्या मरगे। तो ये मरगे जे मनक्या उंदे ना, दी तीन दाड़ेती कंटिन्यू काढते छ, अन वो काई वो भोगील रच नी, वो से मरम्मतुलु, अजी वो माहिती काढेरो, करेरो, हाँ, ओतेती पाड़तानी बगले मेलेरो, हनु से किदे, अन जिंदा छ जे मनक्या उंदे, चोटे लागी जे मनक्या उंदे ना, स्पॉटे पर एम्बुलेंसेर माई, एर माई, ओर माई से घालेन लगे। तो ये एम्बुलेंसे पश्चिम बंगाल, तो पश्चिम बंगालेर सीएम ममता बनर्जी मैडम भी सेपरेट एम्बुलेंसे भी वत अरेंज किदी। अन आंध्र प्रदेश अपना काई छ उम्मडी आंध्र प्रदेश तो हेती जना अब तो सेपरेट हेगी, जको वत आंध्र प्रदेशेरो सीएम जगन मोहन रेड्डी वोते भी थोड़सेक एम्बुलेंसे ना ओरिसान देमेलो। पब्लिक घणे कतो घणे मरगे, छे छे करन कतो भी 300 मनक्या मरगे करन केतानी ना मालम छ ये कोरमंडलेर ये एक्सीडेंटेर माई। अन 1000 मनक्याती ज्यादा जकोण ना जरा चोटे लाग, ई लाग, ऊ लाग, जरा हनु परेशानीर माई छ। तो अवडी भारी एक्सीडेंट तो कनाई कोनी हुईती, इदे अवडी भारी एक्सीडेंट। अन वजे काई छ करन कतो टांग टूट, हात टूट, हनु हेगे जे मनक्या उंदे ना, चोटे लागी जे मनक्या उंदे ना, गवर्नमेंटेती एक 2 लाख रुपया काई दाचा करन केतानी केरे छ। तो ये 2 लाख रुपया काई पुरो छ? फ्यूचरेर माई एक टांग भी टूटगी केला, एक हात भी टूटगो केला, कुणसो काम करच? तो थोड़से मनक्या काई केरे छ करन कतो गवर्नमेंटे ना असे मनक्या उंदेन जकोण ना परमानेंट गा पिंचन देणो गवर्नमेंट करन केतानी केरे छ। तो पिंचन रच नी मीना मीना। तो ये पिंचने, हाँ, अब एक्सग्रेशिया तो कुई दच, अन मरगे जे मनक्या उंदे ना 10-10 लाख रुपया दाचा करन केतानी ना, काई छ रेलवे डिपार्टमेंट भी ओके के दिनिस करो आता। इधान तो एक्सीडेंट हेगी छ। तो ये रेलवे शाखा मंत्री ना राजीनामा करणो, हाँ, हनु करन केतानी ना दूसरे दूसरे प्रतिपक्ष नायकुल भी केरे छ, अन काल राहुल गांधी भी कोच केर वाता। तो ओर अंगेर दाड़, थारे दाड़, आपण देशेर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सर जकोण ना जातानी ना, वत कूच काई ना सिचुएशन, कतरा मनक्या मरगे, तो वो मरगे जे मनक्या उंदेर फैमिली मेंबर्सेन जरा काई को हनु उदार जरा भळन आयच मोदी सर। तो देखो, अवडी भारी एक्सीडेंट अजी से जाते आते छ। तो अब डेड बॉडीज देखो तो एके डेड बॉडी एके ना वळकाणे आरी कोनी, अतरा धिंगाना वेगी छ। तो जी 3-4 दाड़े को, अब शुक्रवार, थावर, दितवार, तीन दाड़े ये। तो अब कालेन भी देखो तो असल डेड बॉडी, एके डेड बॉडी एकेन वळकाणी आवनी जो रा, हनु, अन ये डेड बॉडी जकोण ना, वो तो स्कूल र कच बगलेर माई, वो स्कूलेर एरियार माई मेल मेले। अतरा मनक्या, 300 मनक्या करन कतो देखो, छोकम 300। अब अजी हॉस्पिटल मा ये वो से मरे बचेर परिस्थिति छ, अभी मरच को बंचच को मालूम छेनी पड़े ना, इदे हनु। तो अतरी भारी एक्सीडेंट कोरमंडल, असल शुक्रवार दाड़, फ्राइडे दाड़ जकोण ना, इदे ई कोरमंडलेर। येर साथो साथ कालेना गुजरातेर माई कच जामनगर जिल्ला, येत जकोण ना, एक नानकी सी कुंडी, नानकी सी कुंडी काई करन कतो बोर बावी। बोरिंग मारताणी ना हनु छोड़ दच। तो बोर मार मेले ताणी जकोण ना बोर वावी। मन बुरे कोनी किदे कोनी। जको उमाई पड़ताणी ना नानकी सी कुंडी मरगी केर वात। मन बचा सके कोनी, कुणसी भी रेस्क्यू टीम सदा बचा सके कोनी। हाँ, येर साथ साथ काले ना संगारेड्डी जिल्ला, ये संगारेड्डी जिल्लार माई जकोण ना नारायणखेड़ एरिया केर वात। नारायणखेड़ एरिया कर नेशनल हाईवे छ, मोट नेशनल हाईवे, तो निजामपेटेर कने सिज केला। तो एता जारे कच कारेर माई, कारेमा जारे जकोण ना मनक्या जको सडनली एक्सीडेंट हेगी, कार एक्सीडेंट जकोण ना स्पॉटे पर कांई छ थोड़से मनक्या नी, अजी बचरे जे मनक्या होते जकोण ना नारायणखेड़ एरिया हॉस्पिटल वत लेगेच केर वात। तो काले हनु एक्सीडेंट हेगी जरी छ, हाँ, हैदराबादेर माई जकोण ना सूराराम कच, सूरारामेर कने सी छ एक बस्तीर माई कांई की कन कतो कुतरा। रिसेंटली हैदराबादेमा कुंडी ना कुतरा काटताणी ना मरगी, कुंडान कुतरा काटन मरगी। हनु कुतरी कुतरा तो घणे काटरे छ। अबे कुतरी कुतरान कांई कर सकरे कोनी कोनी ना। काल सूरारामेम भी हनु छ। 12 वर्षेर कुंडाना लार पड़पड़न कुतरा काटो कच। जरा नया माजी काम हुयो कोनी कोना हॉस्पिटलेमा ट्रीटमेंट लेरो छ केर वात। काल घणे एरियार माई पाणी पड़ो छ। आज भी पड़च करन केताणी केरे छ। अना अब नैऋत्य ऋतुपवन आलो। वो कांई छ करन कतो अब मरगेती ढेर पाणी पड़च बरोबर छ। पण इना कारण जरा एक दी दाड़को वर पर हनु हच करन केताणी केलेरे छ। मोत्तानकी जरा समोरच पड़च पाणी। अना येर साथ साथ कालेन मात्रम मस्त पाणी हैदराबादेम रेद, एवढी निजामाबाद, आदिलाबाद, कामारेड्डी, मंचिर्याला, यादाद्री, आसिफाबाद, मेडचल, हैदराबाद, रंगारेड्डी, विकाराबाद, महबूबनगर, नागर कर्नूल, वनपर्ती, गद्वाल, ए जिल्लार माई मात्रम काल पाणी तो पड़ो छ, अतरा पुर्तिगा। एक जागा ज्यादा पड़ो छ मुनी ना। वाळ का तो वाळ घण मारी केर वात कालेन। येर साथ साथ वजे कांई छ करन कतो काल निर्मल जिल्लार माई कलेक्टरेट प्रारंभोत्सवमेन गो तो आपण तेलंगाणारो सीएम केसीआर जाताणी ना कलेक्टरेट भवनम रा शुरुआत किदो छ। किदो जे संदर्भंगा वत एक मीटिंग भी घाले, मीटिंगेर माई जकोण ना कांई छ अब पाटुंदे पाटा गजू इतना केमेले जकोण वाते, वोज वाते फेर फेरन कोच केर वात। अब दूसरी कुणसी भी पार्टी आई करन कतो रैतु बंधुन राम राम केना कच कच, अना दलित बंधुन जकोण ना जय भीम केना कच कच, हनु गजू कालेन वाते किदो छ तेलंगाणारो सीएम केसीआर। तो रैतु बंधु भी आयनी, अन दलित बंधु भी आयनी कच। दलित बंधु देरोजु आपण गोरमाटी उंदेन गिरिजन बंधु भी दिनो तो जना समोर रेती, पण इना गिरिजन वाळेन गोरमाटी वाळेन कांई देनी अना कांई वेनी। एसन कतो तमने मालूम छ। वेश कांई करेन पण इना इदा अनुसार। तो ये विषय पर जकोण ना अजी बंडी संजय भी जरा केसीआर पर जरा फायर वेगो केर वात। केसीआर 10 जोके घालो छ, वो जोके कांई करन कतो करीमनगरेन जकोण लंडन करूचु करन कोतो कच, एकी वरंगलेन जकोण वाशिंगटन करूचु करन कोतो कच, हैदराबादेन डल्लास, ओल्ड सिटीन जकोण ना इस्तांबुल, हनु करूचु करन कोतो जकोण केसीआर कांई किदो छ, कता एकी डल्लास, हनु कजू वाते किदो, हाँ, दलित उंदेन सीएम करूचु करन कोतो, केवड़ीको दलित उंदेरो सीएम, ईज बेटो छ सीएमेर सीटे पर, अजी दलित उंदेन जकोण ना 3 एकर जमी दूचु करन कोतो, रैतुलेन जकोण ना ऋणमाफी, ऋणमाफी कत किदो? तो कांग्रेस पार्टी आई तो ऋणमाफी करूचु करन केताणी केरी छ। अना पंटा भीमा, येर साथो साथ निजाम sugar factory reopening, अना निरुद्योग भृति, गोरगरीबेन डबल बेडरूम, भद्राचलमेर गुड़ी अभिवृद्धि, अना अविनीति छे जो तेलंगाणा करूचु करन केन कोतो, तेर माई कांई किदो छ केसीआर हनु कजू जरा बंडी संजय भी ऊपर। कांई कोई दे बंडी संजय हनु, रेवंत रेड्डी, मोत्तानिकी तेलंगाणामा देखो तो कांग्रेस, टीआरएस, बीजेपी, तीन पार्टी तग्गापुर छ। अब आजको इलेक्शनेर माई कुणसी कांई उसको मालूम छेनी पड़े ना, इदा अनुसार। अना तेलंगाणा माई भद्रता जरा समोर छ केर वात, कुणसी ज्यादा एक्सीडेंट हेरी कोनी, अन ज्यादा अविनीति हेरी कोनी, चोरी हेरी कोनी, कांई ना, जरा समोर छ परवा छे। अन पोलीसवाळा भी जरा समोरच काम करेच। पोलीसवाळा आचे आचे व्हेकल्स देना के जर पोलीसवाळा कसेन काम करेनी, उंदेन टार्गेट देना के जर वो कसेन काम करेनी। तो पोलीसवाळा नवी व्हेकल भी काल दिने, कालेना ओल्ड सिटी सामान ओड़ेन जरा वो व्हेकल पर बेसताणीना एक रॅलीर नाई गे केर वाता, कालेना हैदराबादेर माई मोत्तानिकी। हैदराबादेर माई पोलीसवाळे जरा उंदेर उंदेर व्हेकल पर एक रॅली काढ गेच केर वाता। हाँ, यादाद्री, यादगिरी गुट्टार माई भक्तुल घणे मनक्या जातानी दर्शन कररे छ। काल काई करन तो संडे, संडे छ करन केताना जरा ज्यादा ती ज्यादा मनक्या जातानी ना दर्शनम किदच। यादाद्री कतो यादगिरी गुट्टा कतो यादगिरी गुट्टा कोनी, तिरुमला तिरुपति देवस्थान, तिरुपतिन भी घणे मनक्या जातानी ना धोकरेच केर वाता। हाँ, येर साथ साथ निजामाबाद जिल्ला, येता निजामाबाद जिल्लार कनेसी छ मोपाल मंडल न्यालकल ग्रामम केर वाता। येता कट्टा रमेश करन केताना 47 वर्षेर मनक्या। वो टांडरीर अना ओर दोईर लड़ाई हेगी। अब लड़ाई हेगी जकोण हेगी, अब टांडरी दूसरे पाळती मराई क अजी कुंकु आन मारे क जकोण मालम छेनी। रात वेळा जकोण ना ढाबा पर जान सुते क घरेर ऊपर। पेना काई करते ते, जना फॅन येती कोनी, काई ना, उंदाळो आयगोच करन कतो, घरे मुणांग सादरी घाललेरो, वही सादरी हेट पूरा पाणी मार देतानी, हेट थंडो रच करन केतानी ना, और पाणी मार देतानी ना, आराम सो जाते ते, सादरी घाल लेतानी ना। भार सुतरे तोय भी काई चोरेर डर छेनी, केरी डर छेनी। अब जकोण ना कोई दुश्मन रे करन कतो, इदे हनु मार नाकन डगर जारे केर वाता, घरे मुणांग सोतो काई, घरेर ऊपर सोतो काई। मोत्तानिकी काले मार नाके केर वाता, तमिलनाडु माई काले घोर रोड प्रमाद। पांच मनक्या स्पॉटे पर मरगे। लारी अने कार एक्सीडेंट। काले एरुवाका पौर्णमी, एरोका पुन्नम करन केतानी कचा, काले एरोका पुन्नम येती। अब एरोका पुन्नम संदर्भंगा काई करच करन कतो, अब मरगेर आंग कतो, मरगेर इधानु पाणी पड़जा, बळदेर पूजा करे, बळदेर पूजा करतानी ना, अब से मोत्तानिकी ई करतानी ना, खेत खेतारी पेरेर शुरुआत करच, जे सारू ये पुनमेर खेत खेतारी ती जरा हरोभरो रेणु, पंटा आचो पाटणु, पाणी आचो पड़णु करन केतानी ना, एरोका पुनमेर जकोण ना, पांडगा करच घणे मनक्या। अब तो अतरा पुरती गाज पड़े ना, यदि आपण गोर समाजमा काई करच करन कतो, एरोका पुन्नम भी करच, अने शीतला भी करच, पंटा आचो पाटणु, खेत खेतारी आचो रेणु, समोर यी वेणु, ढोर जनगानी समोर रेणु, सेन आचो रेणु करन केतानी ना, शीतला फेस्टिवल करच। अने शीतला एरोका से काई करन कतो मोत्तानिकी धानो फेस्टिवल छ केर वाता, काले ती पंडगा शुरुआत हेगी छ। येर साथ साथ यूपीर माई कचा नवीन नवीन वाया हुयो वेतडू नरवेली, वेतडू नरवेली वाया हुयो जकोण ना एक दाड़ भी कोनी हे, शोभना गदी माई जकोण ना, रूमे माई जकोण ना, कांचा सडनली हार्ट आयगी केर वाता वधू, वधू करन नरवेलीन केर वाता, हाँ? हाँ, काई सीधा हनुच, ये साथ साथ म्हणजे काई छ करन कतो एक वायार कार्डेर माई जकोण धोनीर नाम घालतानी ना, धोनीर फोटो घालतानी छपाय कचा पत्रिकार माई। आज प्रजावाणी हेती कचा, जकोण प्रजावाणी रद्द करना कचा कामारेड्डी जिल्लार माई, देखलो जरा, कोई ओड़ी कामारेड्डी माई। येर साथ साथ माओइस्ट अग्रनेता सुदर्शन काला मरगोच, तो वोर भी आत्मा शांति रेणो। येर साथ साथ कुंडा कचा, कुंडीन जकोण ना जरा गलीज गलीज मेसेज देमल रोकचा, तो कुंडान पोलीस वाळे पकड़ ले दिने चा। हता जिदा हनु अमेरिकार माई तेलंगाना विद्यार्थी कुंडा पड़ेन गो जकोण अमेरिकार माई मरगोच केर वाता। काई करा इदे हनु रोड एक्सीडेंट येती ज। येर साथ साथ 42 वर्षेर हेट हत्या किदो जकोण ना एक मनक्या, 90 वर्षेर डोकरा, तो 90 वर्षेर डोकरा जकोण ना काला काई किदे करन कतो पोलीस वाळे अरेस्ट करनाके। कुणसी भी केस रेदा, नवो एसआई का, नवो सीआई का, नवो कोई डिपार्टमेंट नवे आया करन कतो जुने काई काई पेंडिंग केसेस से देखस केर वाता। देखतानी पेंडिंग केसेसेर माई जकोण ना ए डोकरार नाम निकलो, डोकरान अरेस्ट करनाके, ऊ जिंदगी भर जेले मा जाणो, मरे चल लगा। काई मरेर कतरा दाड़े के 90 वर्ष लगा बचूस करन कतो ई मामूल बात। हाँ, येर साथ साथ, हाँ, म्हणजे काई छ करन कतो सीएम जगन मोहन रेड्डी 6 तारीखेर पोलावरम पर्यटन ओड़ी जावाळो छ। हाँ, म्हणजे काई छ कालेना तेलंगाना जर्नलिस्ट गोरमाटी जर्नलिस्ट, गोरमाटी यूट्यूब वाळे काई हानु से सत्यवती राठोड मैडमेन कालेन भळे, कसेन करन कतो आपणे गोरमाटी समस्या लिए से वाते करताणी ना जरा समोर मैडमेती एक मेमोरेंडम भी दिने, हमार समस्या ले हमने ताणु करन केताणी ना मतानी जरा तमने से आचो करूचु, न्यायम करूचु करन केताणी भी इच बिहारेर माई कच, भगलपुर येत जकोण ना केबल ब्रिज वेती, गंगा नदी ऊपर जको केबल ब्रिज सटकेसी टूटन पड़गी। तो इद हानु काले कुंडा जकोण ना साप, घरेमा साप रगता, हम काई नॉर्मल गा सामान्यती कुरो म्हणजे सापेती भी रमलीदो, सापेती रमले ताणी ना, सापेन चाबताणी ना, खतम सापेन मार नाको, मार नाको जे पछ येन भी काई गड़बड़ गड़बड़ हेगी, तो हॉस्पिटल माई ले जाताणी ना, जरा इलाज करे की बचन कुंडा। कर्नाटका सीएम सिद्धरामय्या, अब मालम छ, अन लारती डिप्यूटी सीएम जको डीके शिवकुमार। अब CM, deputy CM तो अब अंडरस्टैंडिंग येते हेगी, पण इना डीके शिवकुमार इना असल सीएम हेणु करन केताणी केल देते, उंदेर फॉलोअर्स, कार्यकर्ताले वसे, पण इना जरा काई को अंडरस्टैंडिंग येते चालरे छ, तो कार्यकर्ताल कोई नर्वस नहीं होणो। अब नेक्स्ट जी पंचायत इलेक्शन ये वसे रचनी, ओमा सेवन से भळान आचो काम करणो करन केताणी भी कोच करवाता। चैरनार माई कुंडा चेरेल पड़ताणी 19 मनक्या मरगे। आज काई छ, क्राइम निषेध ज्यादा अधिकारी छ। ये साथो साथ निजामाबाद अशोक सागर, तो ये अशोक सागर तळायमा पड़ताणी ना, ये दशरथ करन केताणी ना, एक पर्सन 3.5 वर्षरो, जरा सटकेसी पड़न मरगो केरवा तळायमा डूबताणी ना। हाँ। म्हणजे काई छ, एवढी बिचकुंदा कंदरपल्ली कनेसी जुनी जुनी वावडी रगच, ये वावडी जकोण ना, मोत्तम बुरनाक रेच। बुरनाक जकोण भी आचोच। कसेन करन कतो कोई जरा ये करन कतो धाटे धाटे जान पड़न मर जारेच। महाराष्ट्र माई घोर रोड एक्सीडेंट, पांच मनक्या स्पॉटे पर मरगे, चंद्रपुर जिल्ला, ये जिल्लार माई करवाता। एक बस कच एना कार, दोई ढी, स्पॉटे पर पांच मनक्या। कतरीक ने स्पीडे पर जारे को। देखो ये। अन आज जकोण पर्यावरण दिनोत्सव छ, पर्यावरण दिनोत्सव शुभेच्छा, शुभाकांक्षाल तमने सेन। पर्यावरण आज आपणे आजूबाजू झाडी कतरा आचो रेतो, कतरा आचो रच हरोभरो। झाडेती आपणेन ऑक्सीजन आवच, आचो वाळ आवच, अन छेंडी भी आवच केरवात। जरा झाडी पोसेर कोशिश करो, तमार घरेर कनक, खेतारेम क, कती रोडेर बगलेम क, कती भी रेता झाड पोसेरी कोशिश करो। अन म्हणजे काई छ करन कतो ये छ आजेरी न्यूज। दाड़ी मार न्यूज देख रहे तो देखताने सपोर्ट कर रहे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो म तमार दोस्त नायक। जय सेवालाल।